राम राम दोस्तों, आपका स्वागत है एक नए ब्लॉग में। उम्मीद आप सब ठीक होगे, हम भी ठीक हाँ। टेम हो गया भाई, 8 बज गए, मंदिर में तो जा आई भी ये कल चने भे थे। अर ये गायां ने चरा के आऊंगी भाई, इसमें गुड़ और घी डाल के। देख लो भाई, ये चने लिए घाल है और गुड़ था कोनी, इसमें शक्कर घाल ली, शक्कर भी गुड़े बरगी हो। गुड़ है वो। और ये गेड़ गाड़ दिया मैं तो सारा ही। वो मीठे हो जाएगी। चल, तो तेरी बन गई। आजा, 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 उधर को आजा, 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 आजा। आड़े गेर दूं, खा लेगा वो। ठंडा होगा ये, और तो के था। देख, देख लेता है, हम खा। वो गई है। देख, खा ले। नो है यो बुड्ढा बेचारा, हांडण कोन पावै, खा लेगा बेचारा। बुड्ढा का जवान का फर्क तो होए। दे बेचारा का कुकर मार राखी, इतनी निशान ने निशान कर राखे मार मार के। टाइम हो गया भाई, 9 बज गए और ईब चा बनाण लग रही सूं भाई। देख ले भैया, चा बनाण लग रही, ईब चा पीऊंगी। 9 बज गए और ईब चा पीण का टाइम मिलेगा। और जो लड़की बिस्तर में चा पिया करदी, बिना चा पिए उठ्या कोन करदी, आज उसने देख ले 9 बजे चा नसीब हो। टाइम टाइम की बात हो भाई। और ईब चा पीऊंगी, कसुत्ती ध्यान में आरी है भाई चा की। गर्मी है तो भी चा न जी करा। और आ जाओ दोस्तों, तम भी पी लियो चा, किसे ना चा पी हो तो पी लियो, आ जाओ, मैं प्या दूंगी चा बना के। ले बे दोस्तों, चा बना ले, इब आराम तै बैठ के चा पीऊंगी और कोई देर फोन चलाऊंगी। और देख लियो भाई चा, और इसमें से बिस्किट ले लूंगी एक आधा, और उरा सोरम करन ला रहा नाश्ता, यू करन ला रहा भाई, इसने दे दिया नाश्ता। टाइम हो गया भाई, 11 बज गए हैं और झाड़ू काढ़ दिया, पोछा मार दिया, बर्तन साफ कर दिए। ले आप लोगों ने दिखा दूं, इतने तो बर्तन साफ करिए भाई। और ये स्लेब साफ कर दी, या सब्जी चीर दी, आलू और कैरी, और ये प्याज, टमाटर, हरी मिर्च चीर दी। और ये बनाऊंगी भाई सब्जी, सब्जी बना के फिर बनाऊंगी लासी, लासी बना के फिर रोटी बनाऊंगी। और इतनी बार बर्तन धुपा है, जितनी बार वा बात नहीं लाड़ी, इतनी बार तो मेरा मुंह भी कोन जाए, जितनी बार ये बर्तन सिंक धोना पड़ा है। रात तो दूध काढ़ना भी भूल गई थी, अर इब निकाला टोपिए में, लेट काढूं जी पाट जा, खराब हो जावे दूध। अर इब देख लियो, इब निकाल, ये टोपिए में दूध निकाल दिया, अर इब बनाऊंगी सब्जी। टाइम हो गया भाई 12:30 का आ गया, आज थोड़ी लेट होगी रोटी बनाना में, रोटी बनाई है। और यू देख लियो भाई, दो प्रकार का हमारा घी है, और सब्जी में बनाई है आलू की और कैरी की, और या लासी बनाई है, और या शाम वाली हरी मिर्ची बूंदी थी वा है, और प्याज काट रखा है। यू है खाना बस, गर्मी में भाई यू है कोन भांदा, तबीयत खराब हो रही खाना खा खा के। टाइम हो गया भाई, 12:45 का आ गया, दे ले भाई, गर्मी कितनी है। रोटी पो के लाई हूँ, और आ जा भाई दोस्तों, तम भी खा ले, खाऊंगी रोटी, तमने दिखा दूं के रोटियां। या मेरी रोटी, या मेरी लासी है, और वो सौरभ खान ला रहा रोटी, ये भी कोचिंग जागा तैयार हो रहा। टाइम हो गया भाई, 6 बज गए, और उठ तो मैं 4 बजे ली थी, उठ तो के ली थी, मैं सोई कोनी, 5-10 मिनट सोई, फोन ही देखूं थी। बर्तन धो लिए और रसोई साफ कर ली। बाहर का दिखा दिया तमने, किसा का मौसम हो गया। यहाँ तो बालकनी में तो किमें कोन दिखा, बाहर ते दिखाऊंगी तमने। ये खिड़की। चलो भाई, तमने छत पर ले चलूं, छत पर दिखाती हूँ किसा मौसम हो रहा है। मौसम भाई, देख ले भाई, छत का मौसम कुछ दिखाई कोन देता धूप के मां। यहाँ तो साफ फिर दिखा है, धूप है ना, इसलिए इतना दिखाई कोन देता। पर ऊपर ठंडी हवा चल, एकदम मस्त हवा चल रहा भाई, ऊपर ठंडी हवा चल रहा जम्मा। आज गर्मी कम है, कमरा में लागो नीचे गर्मी, और ऊपर तो ठंडी हवा चल रहा है। तो ये बैठी बोर्ड, जूम करके दिखाऊंगी तमने। मौज हो जी इनका, बारना का बैठी रह, कुछ काम ना को। अरे दिखाऊंगी इनका का मौसम। नीचे तै देखूं मैं, शायद वो बाजार में जा रही थी मेरी पड़ोसन, जल्दी सुना है। चलो उनकी राम राम करवा दी, राम राम कर दो, तमने रोज पूछा है। हाँ, हाँ। मौसम देख लियो भाई, हाँ, के बढ़िया मौसम, के ठंडी हवा चल रहा है। आपके रूम में हम चाबी छोड़ दिए। देखिए, मस्त हवा चल रहा है। हाँ। हाँ, चाबी छोड़ दिए, वही बिछौन के बढ़िया सीन हो रहा। देख ले, लेडीज बात करण लगी। टाइम हो गया भाई, 8 बज गए। इब रोटी बनाऊंगी और रोटी बनाने के बाद मिलूंगी तम लोगां तै। एक देखिए, आज फिर होगी एक घूमड़ी। खा ली भाई, बहुत दर्द हो इनमा भाई। आज भाई इब रोटी बनाण लग रही, आज थोड़ी जल्दी रोटी बना ली, सौरभ तो आया को। इब रोटी बनाण लग रही हूँ भाई, आज 8:15 होए है, जल्दी बना ली, सौरभ तो इब ले आया कोनी है। और तमन्ना खाण लग रही रोटी है, और सब्जी में सुबह वाली सब्जी गरम कर रखी है, कल वाली मिर्च बच रही थोड़ी बहुत, और गर्मी बहुत है, मेरा पसीना देख लो भाई। आज मैं सोचा जल्दी बना लिया, सौरभ आया कोनी इब ले। टाइम हो गया भाई, 9 बज गए, इब सा आया सौरभ, सौरभ के घालूं रोटी, और रोटी में सब्जी तो गया नाट, उसका भी है भाई खांड, आड़ै भी दिया खांड, और आड़ै बनाऊंगी, दूध गर्म होण लगा, तमन्ना नू कहा, मेरा जुकाम हो रहा मम्मी, कॉफी बना दी, उसकी बनाऊंगी कॉफी। टाइम हो गया भाई 10 बज गए, और ऊपर जा रही थी, ऊपर बैठी थी सारी जनी, और बात करां थे ऊपर तै, अर इब आई सूं, और यू दूध गर्म कर रखे इसकी, यू दूध गर्म कर रखे, इसकी दही जमाऊंगी, और ये बर्तन धो गई थी, सारा काम कर गई थी। एक सौरभ का कप रह रहा you coffee का, यू धोऊंगी। तमन्ना ने फिर नींबू की चाय बना के दूंगी, इसका जुकाम हो रहा है, चाय पी के या सो जाएगी, इसका आराम हो जा तो। फिर ब्लॉग एंड करके फिर सोऊंगी भाई। ये ब्लॉग में भाई कुछ कोनी दिखाना है, दिन का सारा रूटीन दिखा दिया। काजू थी कोनी आज, काजू की झलक दिखा दिया, तो काजू गई अपने दादा दादी के पास। और चैनल ने सब्सक्राइब कर लियो, वीडियो ने शेयर करया करो, कमेंट करया करो, लाइक करया करो। और फिर मिलांगे एक नए ब्लॉग में, जब तक मेरी प्यार भरी राम राम।